तो जेकर ज्यादती वधी वने, जुल्म वधी वने, नाइंसाफी वधी वने, तो उहे पंहिंजो पाण खे मस्जिद जे हुजरनि ताईं महदूद न रखनि। न तो उहे पीर, उहे मौलवी, उहे आलिम गुनहगार थींदा। जेकॾहिं जुल्म वधी वने, जबर वधी वने, नाइंसाफी वधी वने, बदअमनी वधी वने, खून लूट वधी वने, तो आलिमनि जी ज़िम्मेदारी है तो मैदान ते निकिरनि, इहे निकिरनि जे ॿिन्ही जहाननि जो सरदार निकितो हो, इहे निकिरनि जे पाक पैगंबर जा ग़ुलाम निकितो हो, इहे निकिरनि जे बदर जा मुजाहिद निकिता हो, जे उहद जा मुजाहिद निकिता हो। जॾहिं ज़ुल्म वधी वञे, नाइंसाफी वधी वञे, बर्बरियत वधी वञे, जॾहिं इंसाफ जो कदर शुरू थिए, वो चङनि माण्हुनि जी ज़िम्मेदारी आहे इहे मैदान ते निकिरी अचनि जीअं करबला में मुंहिंजो मुर्शिद हुसैन निकितो। नारे तकबीर।